भौजी तुहरी रसोइया रोटिया होती त भूखिया ने वरती न भूखिया ने वरती न हो। चौकत हे ननद फूटी गई न बेला नाता टूटी गई न हो। ननदा गेहुआ में लागी गई न गुनवा त रोटिया सा पन भइल रोटिया सा पन भइल हो। ननदा गेहुआ में लागी गईल गुनवा त रोटिया सा पन भइल रोटिया सा पन भइल हो।